हाँ जी, चल रही है क्रेन। और सड़ती मिट्टी भर गया टिप्पर। ये अंडरग्राउंड का काम चल रहा भाई। मोहाली माल लेके आए हैं। देखो किड्डियां किड्डियां बिल्डिंगां लगियां रब नूं बदलां नाल। 10 के चप्पू ਜਿਹੇ ਪਾ ਕੇ ਇਹਨਾਂ ਨੇ ਭਰ ਦੇਣਾ। ਦੇਖੀ ਟਿੱਪਰ। ਮੈਂ ਕਹਿੰਦਾ ਟਰਾਲੀ ਤਾਂ 2 ਹੀ ਆਉਂਦੇ ਹੋਣੇ ਜਿੱਦਾਂ ਇਹਦਾ ਚੱਪੂ ਜਿਹਾ। ਇਹ ਮੈਨੂੰ ਲੱਗਦਾ ਉਹ ਨਿਕਲ ਗਈ TC ਜੀ, ਇੱਕ ਅੱਧਾ ਹੀ ਪਊਗਾ ਹੋਰ ਜੇ ਪਿਆ। ਲੈ ਬਈ ਭਰ ਵੀ ਗਿਆ।